सिंध जे सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमून रावल हाउस राहू की टंडोजाम में पंहिंजे इलाइक़े में अवाम सां मुलाक़ात कई। मुलाक़ात दौरान वॾे अंग में मक़ामी अॻुवाणनि, पाकिस्तान पीपल्स पार्टी जे कारकुननि ऐं आम शहरियुनि शिरकत कई। अवाम सूबाई वज़ीर खे पंहिंजनि मसइलनि, शिकायतनि ऐं इलाइक़े में पेश ईंदड़ मुख़्तलिफ़ ॾुखियाईनि बाबति आगाह कयो। शर्जील इनाम मेमून शहरियुनि जूं ॻाल्हियूं ग़ौर सां ॿुधियूं ऐं मौक़े ते ई लाॻापियल खातनि जे अमलदारनि खे अवामी मसइलनि जे फ़ौरी हल जो हुकुम जारी कयो। हिन चयो त सिंध हुकूमत अवाम जी ख़िदमत खे इबादत सम्झे थी ऐं पीपल्स पार्टी जी क़यादत हमेशा अवाम सां गॾु बीठल रही आहे। सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमून चयो त पाकिस्तान पीपल्स पार्टी जी सिंध हुकूमत अवाम जी बेलौस ख़िदमत ते यकीन रखे थी ऐं अवाम ई असांजी पहिरीं तरजीह आहे। हिन वधीक चयो त पीपल्स पार्टी जो नस्बुल ऐन हमेशा अवाम जी भलाई, तरक्की ऐं ख़ुशहाली रहियो आहे। हिन चयो त सिंध हुकूमत कंहिं बि मुश्किल वक़्त में अवाम खे अकेलो न छॾींदी, चाहे इहा कुदरती आफ़तूं हुजनि, मुआशी दबाव हुजे या समाजी मसइला। हुकूमत हर मुमकिन मदद फराहम कंदी। पाकिस्तान पीपल्स पार्टी जो मक़सदु इक़्तिदार न आहे पर अवामी ख़िदमत आहे ऐं इन जज़्बे तहत असीं सूबे जे हर कुंड कुड़िछ में तरक़ियाती मनसूबा जारी रखिया आहिनि। असांखे भेरो ॿीहर ॿुधाइनि त सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमून पारां रावल हाउस राहुल की टंडोजाम में अवामी मसइला ॿुधा विया ऐं उनखे फौरी तौर ते हल करण लाइ अहकाम पिणु जारी कया विया।